तोरा जरा चंदकी रे। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल चार। बुद्धि तनु जान के सुमिरबो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। हरहु कलेस विकार। कैसे करूं मैं वंदना, ना सुर ना वाण। आज परीक्षा है मेरी निर्लाज रखो हे गणराज। बोल राजा रामचंद्र की जय। राम। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धहीन तनु जान के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। लेत सदा सुधि दीन के, सहज दया के धाम। जननी जनक महेश के, प्रभु श्री सीताराम। वर्णाश्रम निज निज धर्म, निरत वेद पथ लोक। चलहि सदा पावहि सुखही, नहिं भय शोक न रोग। बोल सीताराम भगवान की जय, राधे श्याम भगवान की जय, गौरी शंकर भगवान की जय। परम आदरणीय संत समाज, वात्सल्यमयी करुणामयी माता बहन, विद्वान सज्जन वृंद, नौजवान साथी, नाने नाने बाल गोपाल मन, मानस मंच ला भगीरथ प्रयास करके सजाने वाला आयोजक समिति के समस्त भैया मन ला, YouTube के माध्यम से हमर ये कार्यक्रम ला जन जन तक पहुंचाने वाला आदरणीय जन, ध्वनि विस्तार यंत्र के माध्यम से हमर कड़वा करेला जैसे बोली भाखा ल घलो बिल्कुल गुड़ अउ शक्कर जैसे मीठ बना के आप मन तक पहुंचइया ध्वनि विस्तार यंत्र के प्रोपराइटर भैया, और साथ साथ ये मानस मंच ला अपन मीठा मीठा बोली से गुदगुदाने वाला, हंसाने वाला संचालक गुरुदेव, आप सबके चरणारविंद में श्री बाल मानस परिवार ग्राम दरगहन के लइका मन डाले कोटि कोटि प्रणाम हे, हृदय से स्वीकार करो। विशेष प्रणाम एक बार पुनः आदरणीय संचालक महोदय जी ला, अउ कहना चाहूँ आपके लिए, गुरतुर हे तोर बोली गा संचालक भैया, गुरतुर हे तोर बोली ना। सबला दूध भात खवाए, सबला माया बगराए, कोयली कस तोर बोली गा संचालक भैया, गुरतुर हे तोर बोली गा संचालक भैया, गुरतुर हे तोर बोली गा। आवो संगवारी भाई हो, अंतिम पड़ाव की ओर हे कार्यक्रम और ये हम संभवतः आखिरी मंचन, आखिरी मंडली। और विश्वास करो दाई हो, सियान मन ला घलो कहत हों कि आप मन हा ठोसहा बीजा, ठोसहा बीजा, है ना? ठोसहा बीजा नहीं बोहाय, फलफलहा मन फलफला के उड़ा जाथे, बोहा जाथे। विश्वास करो कि ये जतना दिन के इहाँ राम कथा होथे, मानस ग्राम अछोली में, ये अछोली के सबसे श्रेष्ठ श्रोता, सबसे बढ़िया सुनने वाला और सबसे ज्यादा भगवान के कथा में श्रद्धा रखने वाला माता बहन और जतिक भी हमर सियान नौजवान, यहाँ तक कि नन्हे नन्हे बाल गोपाल मन बैठे हो, वास्तविक में आप सच्चा श्रोता हो। जेमन अतना रात हो गए, ओकर बाद भी आप मन के श्रद्धा भक्ति बने हुए हे, गदगद हे मन ह। वैसे ज्यादा समय आप मन के बीच में गोठियाए के हमला निवेदन करेन हम आयोजक समिति से कि रात्रि ज्यादा होत हे, रोज रोज आप मन जागरण करत हो, है ना? तो ज्यादा समय तक आप मन ला नहीं बिलोरन, है ना भाई? बहुत कम समय के लिए। और आवन, जितना समय आप मन के साथ मिल सके, गणेश जी के वंदना के साथ में उत्तरकांड के पावन प्रसंग और जेन पावन प्रसंग में हम चर्चा करे बर जात हन, वो राम राज्य हे। और राम कथा के समापन राम राज्य से ही होना चाहिए। तो अइसन पावन भाव हमला मिले हुए, आवन सबके आशीर्वाद चाहत हन। गजानन वंदना के बाद में सीधा हम चर्चा करबो राम कथा में। एक बार सब कोई जोरदार जोरकारा लगाओ, जयकारा लगाओ भगवान के। बोल सियापति रामचंद्र की जय। शंकर सुवन भवनी सुत नंदना। शंकर सुवन भवनी सुत नंदना। गाई हो गणपति जाग वंदना। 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 पति जाग वंदन, गणपति जाग वंदना। जाग वंदन, गणपति जाग वंदना। पति जाग वंदन, गणपति जाग वंदना। जाग वंदन, गणपति जाग वंदना। गाई हो गणपति जग वंदना, गाई हो गणपति जग वंदना, गाई हो गणपति जग वंदना, गाई हो गणपति जग वंदना। मंगल दाता स्वामी, मंगल दाता। मंगल दाता स्वामी, मंगल दाता। विद्या वारिधि बुद्धि विधाता, विद्या वारिधि बुद्धि विधाता। गाइए हो गणपति जगवंदना, गाइए हो गणपति जगवंदना। शंकर सुवन भवानी जी के नंदन। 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 भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन। भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन। तेज प्रताप महाजगवंदना, तेज प्रताप महाजगवंदना। गाइए हो गणपति जगवंदना, गाइए हो गणपति जगवंदना। पति जगवंदन, गणपति जगवंदना। पति जगवंदन, गणपति जगवंदना। पति जगवंदन, गणपति जगवंदना। गाइए हो गणपति जगवंदना, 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 गाइए हो गणपति जगवंदना। बोलो राजा रामचंद्र की जय। बिल्कुल संकोच मत करो दाई, है ना? हम पहले ल हरा झंडी दे दे हन, बिल्कुल संकोच मत करो। जेन जेन ला जाए के हे ना, नींद सतात हे तो बिल्कुल जा सकथो, है ना भाई? आप मन जतना जल्दी उठ के जाहू, हमन ला उतनी जल्दी विदा करही भैया मन ह, है ना? हमर लिए फायदा छे। लेकिन एक भाव के साथ में आप सबके साथ जुड़ना चाहबो, है ना? कौन से? एक घड़िया दो घड़ी आदि के पुनिया, तुलसी चर्चा राम के कटै कोट अपराध। एक घड़ी आधो घड़ी आधे के पुनियाद और तुलसी चर्चा राम के कटै कोट अपराध। बस ये भाव के साथ में जो स्वर्णिम हमला समय मिले हे, ये सुंदर जो समय मिले हे दाई, हालांकि रात के 12 बज गए हे, है ना, घड़ी के जो कांटा हे 12 से ऊपर जावत हे, लेकिन ये भक्ति ला, ये भाव ला, ये श्रद्धा ला, ये निष्ठा ला परमात्मा घलो देखत हे। ज्यादा समय आपके साथ हम नहीं बितान, बिल्कुल आप ला आशान्वित करत हन। आवन सीधा आप ला कथा प्रसंग से जोड़े बर जात हूँ। उत्तरकांड के पावन प्रसंग, है ना, सात कांड के बाबा तुलसीदास जी महाराज की रचना, बालकांड से प्रारंभ और उत्तरकांड में समाप्ति की ओर। ये सात कांड के खेल में विद्वान मन किहिस दाई, छह कांड ह प्रश्न हे, छह कांड ह प्रश्न हे, और ये सातवां कांड ह उत्तर हे। जीवन के जतना भी जटिल से जटिल प्रश्न हे मैया, ये उत्तर कांड में ओकर उत्तर मिलथे, है ना? प्रश्न जगत में पैदा होता, हलचल होता ब्रह्मांड। सब प्रश्नों का उत्तर देता रामचरित का उत्तर कांड। ये जीवन के हर प्रश्न के उत्तर देने वाला कांड हे। ये कांड के जो निचोड़ अगर कोनो मनखे अपन जीवन में धारण कर ले, तो ओकर जीवन के सब प्रश्न के उत्तर यहाँ बैठे। लेकिन ओकर लिए उत्तर, उतर, उत्तर मतलब उतर। ये जतिक भी छह ठो कांड हे ना, ये चढ़ कांड हे। जतना चढ़े के रिहिस चढ़ गेव। अब चढ़े के बाद, राम कथा ल सुने के बाद, ओला हृदय में और जीवन में उतारना हे। उतर, अउ उतरबे ना, तब जतिक ये रामचरित मानस रूपी सागर के गहराई में उतरबे ना दाई, जतना गहरा जाबे, ओतना गहरा में तोला हीरा अउ मोती मिलही। अउ ऊपर में रबे ना, त ऊपर में केवल सुतई अउ घोंघी मिलने वाला हे। जतना नीचे उतरबे ना, तब तोला हीरा मोती मिलने वाला, राम नाम के हीरा मोती मिलही। त उतरे के समय हे, पावन ये राम राज के वर्णन चलत हे। तुलसीदास जी महाराज लिखिस का, वर्णाश्रम निज निज धर्म, निरत वेद पथ लोक। चलहि सदा पावहि सुख ही, अउ नहीं भय शोक न रोग। सब कहत हे वो राम राज लाबो, राम राज लाबो, राम राज लाबो, त मैं कथों भैया, अछोली के तरिया म फेंकाय का राम राज ह, तेला जाबो टप ले धर के ले आबो। राम राज, जेन राम के बाप हे, जे राम के ददा हे, दशरथ जी महाराज घलो राम राज ला नहीं ला सकिस। कोन दशरथ? कोन दशरथ? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। जे धर्म में चलने वाला राजा दशरथ, हमेशा धर्म के रास्ता में चलने वाला ज्ञानी, ये राजा दशरथ राम राज ला नहीं ला सकिस। तैयारी करिस ना कि मोर बेटा ला मैं राजा बनाहूं कि लइस का, बताओ, कहाँ राज पाट दे सकत हे? सिंहासन में बैठाए के जगह कहाँ दे दिस? जंगल के राज दे दिस। भगवान राम किहिस का? पिता दीन्ह मोहि कानन राजू। अयोध्या के राज राम राज नहीं बना सकिस राजा दशरथ, त विचार करन महतारी हो, विचार करन भैया हो, विचार करन संत, का हम राम राज ला सकथन? जेन राजा दशरथ भगवान राम ला पैदा करने वाला राम राज नहीं ला सकिस, राम राज कोन लाही? त राम राज भरत जी महाराज लाही, भरत लाही राम राज। राम राज भरत लाथे। भरत कोन? तो बाबा जी महाराज के लेखनी लिखिस, भरत कोन? विश्व भरन पोषण कर जोई, ताकर नाम भरत जस होई। जे दुनिया ला पोस सके दाई, जे दुनिया ला पालन कर सके, तेकर नाम भरत। भगवान राम उही ला अयोध्या के राजा बनाइस। भरत, केवल ते अयोध्या के राज ला ते संभाल सकथस, ते राजा बन सकथस। अउ आजो हम अउ आप मिलके कोन बनाथन? भरत बनाथन, बनाथन ना। अभी कुछ दिन पहले भरत बनान हमन। हमर राज ला चलाए बर हमू मन भरत बनाहन, है ना? अपन अपन विधानसभा क्षेत्र से भरत बना के भेजे हन, लेकिन आजकल के भरत मन हा हमर मन के भरण पोषण नहीं करे। अब ये भरत मन अपने में भरथे, है ना? ये भरत मन अपने में भरथे। एक शायर का खूबसूरत बात बोलिस कि नदी के किनारे अगर सियासी लोग बस जाएं, अरे नदी के किनारे अगर सियासी लोग बस जाएं, तो प्यासे होंठ दो बूंद पानी को तरस जाएं। अरे गनीमत है बादलों पर उनकी हुकूमत नहीं है, वरना सारे पानी उन्हीं के खेतों में बरस जाएं। हाँ, नदी के किनारे अगर राजा मन ला बसा देबे ना, तो राजा मन सब पानी ल अपने कर लेथे। ये तो गनीमत है कि बादर के पानी में ओकर शासन नहीं, नहीं तो मन कतिस हमरे खेत में बरस जाओ रे बादर। तो आजकल के भरत मन अपन में भरत हे, दूसर ल नहीं दिखत हे। राम राज कोन ला सकिस? भरत। लेकिन राम राज बने से पहली का होइस जानथो? राम राज बने से पहली केवट राजा बनिस। राम राज बने से पहली निषाद राज राजा बनिस, सुग्रीव राजा बनिस, विभीषण राजा बनिस। समाज के छोटे-छोटे व्यक्ति मन ला भगवान राम पहली सिंहासन में बैठारिस, तेकर बाद में 14 साल के बाद में वो खुद बैठिस। ये नियम हे ना, खुद बैठिस। पहिली छोटे ल बना, तेकर बाद में बड़े बनिस। राम भगवान घलो भरत ल, छोटे भाई ल पहिली राजा बनाइस, तब राम राज के निर्माण होथे। आज समाज में देखन तो जतिक बड़े वर्ग हे, तेमन पहिली सिंहासन में बैठना चाहथे। तो का हम उम्मीद कर सकथन राम राज आ जाही? नहीं आए। राम राज अभी भी नहीं आ सके। राम राज कइसन होथे? तुलसीदास जी महाराज लिखिस, बैर न कर काहू सन कोई, राम प्रताप विषमता खोई। राम राज में काकरो सन काकरो बैर नहीं होय। बइला बघवा एके घाट में पानी पिए, एक दूसरा के साथ में सब का करे, परस्पर प्रेम करे। ये राम राज हे। अउ राम राज, ध्यान दो दाई, बहुत अच्छा चीज बताए बर जात हंव। राम ला राजा बनाए बर तैयारी हो गइस, लेकिन राम राज काबर नहीं बन पाइस? जेन समाज में राजा के प्रति एक भी व्यक्ति के मन में ये भावना हे कि एला राजा नहीं बनना हे, पूरा अयोध्या सहमत रहिस, केवल एक व्यक्ति, कोन? मंथरा। मंथरा किहिस ना कि ये राजा नहीं बनना चाहिए, भरत ला बनना चाहिए। एक व्यक्ति के मन में अगर घलो प्रेम नहीं हे ना राजा के प्रति, तो राम राज नहीं बन सके। भगवान राम किहिस, जब तक के मंथरा के मन ला मैं जीत नहीं लूं, जब तक माता कैकेयी के मन ला मैं जीत नहीं लूं, तब तक के मैं राम राज की स्थापना नहीं करंव। काकरो सन बैर नहीं होय, बैरु न काहू सन कोई। राम राज में काकरो सन में काकरो दुश्मनी नहीं होय। विचार करके देखन, आज हमर परिदृश्य में, हमर समाज में, इहां तो भाई के भाई सन नहीं बनत हे। अरे भाई के भाई बहुत दूर के बात, पति अउ पत्नी के बीच में नहीं बनत हे। विचार करके देखन महतारी हो, का राम राज बन सकथे? नहीं बने। राम राज कब बनही? जब एक दूसरा के साथ में हम प्रेम करबो, भाई के भाई के साथ प्रेम, पिता और पुत्र के साथ प्रेम, माता और पुत्र के साथ में प्रेम, सबके, समाज के हर एक वर्ग, पड़ोसी के पड़ोसी के साथ में प्रेम, तब कहीं जाके राम राज की स्थापना होही। राम राज के बारे में लिखिस तुलसीदास जी महाराज, राम राज के व्यवस्था कइसे हे, राम राज होथे कइसे, एला लिखिस। वर्णाश्रम निज निज धर्म, निरत वेद पथ लोय। वर्णाश्रम होइस कथे वो, वर्णाश्रम, वर्ण धन आश्रम। अब वर्ण के प्रकार के वर्ण? चार प्रकार के वर्ण, है ना? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र, ये चार प्रकार के वर्ण होथे। ब्राह्मण कोन ल कथे? ब्रह्म जानसि ब्राह्मण, जेन वेद पाठ करने वाला हे, पूजा पाठ करने वाला हे, ते ब्राह्मण। क्षत्रिय, जेन राज्य के शासन करे, राज्य के रक्षा करे, वो क्षत्रिय। वैश्य, जेन व्यापार व्यवसाय करे, धंधा व्यापारिक काम करे, ते वैश्य। और समाज की जे सेवा करने वाला, ते शूद्र। अब इही ला भगवान किहिस कि ब्राह्मण कोन हे? त भगवान किहिस, ब्राह्मण हा मोर मुहूं हे। मोर मुहूं ब्राह्मण हे, मोर हाथ क्षत्रिय हे, मोर पेट वैश्य हे, अउ मोर पांव शूद्र हे, है ना? शूद्र ल आज भी शूद्र ला गलत दृष्टिकोण से देखथे हमर समाज। त भगवान किहिस, शूद्र मोर पांव हे। अब विचार करन संत समाज, एक छोटे व्यक्ति हा जब बड़े व्यक्ति से मिलथे त ओकर पैर ल ही छूथे। हम कोई सम्मान देना चाहथन तो काला छूथन? पैर ला छू के अपन माथा म लगाथन। त भगवान कथे, शूद्र ही पूजा करे के योग्य हे। कोनो अपन माथा ला, काकरो माथा के पाँव नहीं परे, न कोई काकरो हाथ के पाँव नहीं परे, कोई काकरो पेट के पाँव नहीं परे, केवल पैर काकर परथे? पाँव के परे जथे। त भगवान बताइस कि सबसे ज्यादा पूजनीय कोन हे? शूद्र हे, पैर हे, काबर कि ये सबकी सेवा करथे। ये राम राज की स्थापना के वर्णन हे। ये वर्ण हे चार प्रकार के। अब आश्रम, आश्रम के घलो बताइस बात, चार प्रकार के आश्रम, चार प्रकार के वर्ण बताएन, चार प्रकार के आश्रम। कौन कौन से आश्रम? ब्रह्मचर्य आश्रम, जो तरुण अवस्था हे ना, जेन अवस्था में बिहाव नहीं हो रहा हे, ओला ब्रह्मचर्य आश्रम कथे। अउ ये ब्रह्मचर्य आश्रम में नौजवान भाई बहन मन ह शिक्षा दीक्षा ग्रहण करथे। फिर ओकर बाद गृहस्थ आश्रम, जब बर बिहाव हो जाथे ना, त गृहस्थ आश्रम में आथे, अउ फिर वानप्रस्थ आश्रम अउ संन्यास आश्रम, ये दोनों आश्रम भगवान ला पाए के रास्ता हे, वानप्रस्थ अउ संन्यास। वर्ण व्यवस्था, आश्रम व्यवस्था। निज निज धर्म निरत पथ लोग। अपन अपन धर्म में, त अपन अपन धर्म का हे? बाप ह अपनेच काम ल करे, बाप के जो धर्म हे, उहीच काम ल करे, बेटा के जो धर्म हे, बेटाच करे, माँ के जो धर्म हे, वो माँच करे। लेकिन आज तो बड़ा उल्टा हे ना, बेटा के काम ल घलो बाप ल करना पड़त हे आज। बेटा के काम ला बाप ला करना पड़त हे, बेटा के काम ला दाई ल करना पड़त हे। तो का हम विचार करन संत समाज, राम राज आ सकथे का? नहीं आ सके। लेकिन राम राज में सब अपन अपन धर्म के निर्वहन करे। निरत वेद पथ लोग। विचार करथन, जब सब चीज बढ़िया रहिस हे, तब वेद के का मतलब हे? वेद के रास्ता में चलना मतलब ज्ञान अउ भक्ति के मार्ग में चलना ला वेद के चलना कथे। अउ वेद के रास्ता में चल के सब अपन अपन जीवन में सुख पात रहिस हे। चलहि सदा पावहि सुखहि, अउ नहीं भय शोक न रोग। राम राज्य में ना भय नहीं रहिस, ना शोक नहीं रहिस, ना रोग नहीं रहिस। भय नहीं रहिस, मतलब भगवान राम इही उत्तरकांड में अपन प्रजा मन ला, जब राम गीता के प्रसंग हे, राम गीता के प्रसंग में कथे दाई कि मोर राम राज्य में कोनो भी व्यक्ति, कोनो भी नागरिक अगर मैं गलत करत हों तो डंके के चोट में आके मोला बोल सकथे, मोला रोक सकथे कि राजा जी, ते गलत काम करत हस। अब बताओ, हमर क्षेत्र के कोई हमर मंत्री हे, हमर विधायक हे, अगर वो कोई गलत काम करे या कोनो बड़े अधिकारी हे, कलेक्टरे हे, ओला जाके हमन सामान्य आदमी रोक सकथन का, ते गलत काम करत हस कहिके? नहीं कर सकन। भगवान राम हरा झंडी दिस कि मैं अगर गलत काम करत हों तो मोला रोको। भय नाम की चीज नहीं रहिस वहां। नहीं भय शोक न रोग, रोग भी नहीं रहिस। राम राज्य में कोई रोग ही नहीं रहिस। अब विचार करथन दाई हो, ये जगह में जतना झन बैठे हन, तेमे से कम से कम तो 25 से 30% आदमी सब रोगी छन। हर एक आदमी दवा के बिना नहीं चलत हे, कोनो ल बीपी हे, कोनो ल शुगर हे, कोनो ल खांसी हे, कोनो ल सर्दी हे, लेकिन राम राज में अइसन कोई नहीं रहिस। ये तुलसीदास जी महाराज के लेखनी कथे। आवो, एक छोटकुन भजन, फिर आगे आप सबके साथ जुड़े के प्रयास करबो। लखन सिया रामचंद्र की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। मैया रघुपति राघव राजा राम रे। भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। हो भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। जग मा नइ हे बढ़ के कर ले, जग मा नइ हे। जग मा नइ हे बढ़ के कर ले, जग मा नइ हे बढ़ के कर ले, अउ दूसर कोनो नाम रे। भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। हो भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। का कहिके तैं आए जगत मा, कामा तैं बिलमाए रे। का कहिके तैं आए जगत मा, कामा तैं बिलमाए रे। मोह माया मा फंस के रे मनवा, हरि भजन नइ गाए रे। मोह माया मा फंस के रे मनवा, हरि भजन नइ गाए रे। राम हे आता, राम हे पाता, राम हे आता। राम हे आता, राम हे सांसा, राम हे आता, राम हे सांसा, राम जीवन आधार रे। भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। हो भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। बिना भजन बिरथा जिनगानी, बिरथा हे संसार रे। बिना भजन बिरथा जिनगानी, बिरथा हे संसार रे। राम भजन ला जान नहीं ता, कइसे होबे पार रे। राम भजन ला जान नहीं ता, कइसे होबे पार रे। झूठी हे काया, झूठी हे माया, झूठी हे काया। झूठी हे काया, झूठी हे माया, झूठी हे काया, झूठी हे माया, साचा राम के नाम रे। भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। हो भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। जग मा नइ हे बढ़ के कर ले, जग मा नइ हे। जग मा नइ हे बढ़ के कर ले, जग मा नइ हे बढ़ के कर ले, अउ दूसर कोनो नाम रे। भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। हो भज राम रमैया रघुपति राघव राजा राम रे। रघुपति राघव राजा राम रे। रघुपति राघव राजा राम रे। बोलो राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। वर्णाश्रम निज निज धर्म, निरत वेद पथ लोक। चलहि सदा पावहि सुखहि, नहि भय शोक न रोग। राम राज्य के परिकल्पना कइसे होथे, राम राज्य होथे कइसे, एकर वर्णन तुलसीदास जी महाराज करत हे दाई हो। राम राज्य में का हो सकथे, तब हम राम राज्य मानबो। तो लिखिस तुलसीदास जी महाराज का, दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज नहीं काहू व्यापा। राम राज में न तो शरीर के कोनो प्रकार के समस्या होवय, कोई प्रकार के ताप होय, कोई प्रकार के रोग होय शरीर के, राम राज्य में दैहिक, न तो देवी देवता के द्वारा कोनो प्रकार के समस्या उत्पन्न होवय समाज में, और न भौतिक, न कोनो जगह में भूकंप आवय, न कोनो जगह में ज्वालामुखी फूटय, न कोनो जगह में अउ कोनो प्रकार के भौगोलिक कोनो प्रकार के समस्या नहीं होवय। ये राम राज्य। अउ सब नर करहि परस्पर प्रीति, अउ चलहि स्वधर्म निरत श्रुति नीति। एक आदमी दूसरा आदमी के साथ में बड़ा प्रेम के साथ में रहय। परिवार ला कोन काहय, पड़ोसी के साथ में, और पड़ोसी ला कोन काहय, गांव के आदमी एक दूसरा के साथ में, समाज के आदमी एक दूसरा के साथ प्रेम के साथ रहय। आज प्रेम विलुप्त हो गे, है ना? गांव मन में अक्सर हम देखन, बचपना के बात बतात हों दाई हो, गांव मन में एक पड़ोसी के घर अगर सब्जी बने ना, तो वो पड़ोसी घर के सब्जी दूसरा घर जरूर जाय। ये अकाट्य बात रहय, जरूर जाय। अउ वो पड़ोसी घर के सब्जी ये पड़ोसी घर आय, अतिक प्रेम रहय। अउ जब खाना बन जाय ना, खाना बन जावय तो सब अपन अपन प्रसाद ला पाके, भोजन ला पाके, कम से कम 2 घंटा वो 3 घंटा एक दूसरा पड़ोसी एक चांवरा में बैठ के दुख सुख ला गोठियातिस। आज वो पड़ोसी के जगह ल कोन ले ले हे? आज कोन ले ले हे? साथ निभाना साथिया, अउ साथ निभाना साथिया। आज कोन बन गे पड़ोसी? वो टीवी बन गे। वो टीवी ला छोड़ के पड़ोसी घर में नहीं जान, का सुख हे, का दुख हे। ओकर सुख अउ दुख से हमला कोई मतलब नहीं हे। भले ओकर घर में आगी लग जाय, लेकिन हमला कोई मतलब नहीं। अउ जब मतलब पड़थे ना, त एक पड़ोसी दूसरा पड़ोसी घर में आगीच लगा के बूता करथे। आजकल प्रेम नहीं करे, तो रामराज कइसे आ सके? रामराज नहीं आ सके। रामराज लाय बर एक पड़ोसी फिर दूसरा पड़ोसी घर में साग के कटोरी धर के जाय ल पड़ही। एक पड़ोसी दूसरा पड़ोसी के साथ में फिर से प्रेम करना पड़ही, सुख अउ दुख में एक दूसरा के साथ खड़े होना पड़ही, तब कहीं जाके रामराज आ सकथे। अउ एक सबसे बढ़िया चीज लिखिस मैया, कोन हा? तुलसीदास जी महाराज का, चारों चरण धर्म जग माही, अउ पुरी रहा सपनेहुँ अघ नाही। राम भगति रत नर अरु नारी, सकल परम गति के अधिकारी। पीला लाइट हा इशारा करत हे कि बेरा करारी हे, 5 मिनट अइसे कि बस 5 मिनट के अंदर में मोर कथा ला समेटत हों दाई, और भजन के साथ में आप सबसे विदा लेबो। तुलसीदास जी महाराज लिखिस कि राम राज में धर्म अपना चारों चरण के साथ में रहय। धर्म हा अपन चार चरण, और धर्म के चार चरण कौन कौन से महतारी? सत्य, दया, तप अउ दान। सत्य, दया, तप अउ दान। ये राम राज में चार ठो धर्म के गोड़ रिहिस, लेकिन आज कलयुग में, कलयुग में चारों गोड़ नहीं हे धर्म के। हाँ, लिखिस तुलसीदास जी महाराज, प्रगटउ चारि पद धर्म के, कलि महु एक प्रधान, येन केन विधि दीन्ह दान करई कल्याण। आज कलयुग में ये धर्म के चारों गोड़ नहीं हे, तीन गोड़ टूट गए हे। वो कौन कौन से? सत्य, तप अउ दया। आजकल कोई सच बोलबे नहीं करे। फोन करत हस, कहाँ हस गा? हैं? कहाँ हो जी, दरगाहन वाले, रामायण वाला हो? ये तो बस अछोली में पहुंचिच गेन भैया। अउ कहाँ हे ओमन हा? हथबंद में हे। हथबंद ले निकलेच नहीं हे। अउ कहाँ बस ये तो अछोली में पहुंच गेन। त कते कर सच हरिस। अउ तप, तप तो दुनिया में कोई करबे नहीं करे, भले दूसरा ल तपही वो हा, लेकिन अपन नहीं तपे, अपन तप नहीं करे, दूसरा ल भले तपही। अउ दया, दया अपन बर हे, दूसर बर दया नहीं हे। केवल एक चीज हे, दान। त वो दान हा, दान अतना बढ़िया हे कि येन केन विधि कीन्ह दान करई कल्याण। दान करना जरूरी हे। समय बहुत करारी हे मैया हो, है ना? आगे आप सब ला बताए रहतेन, बहुत सुंदर प्रसंग। केवल अतनी हे कि राम राज के परिकल्पना बिना आपसी प्रेम, एक दूसरा के हित ला सोचे बिना हम राम राज्य के परिकल्पना नहीं कर सकन। मानस के ये प्रसंग हमला सिखाथे कि हमला अगर अपन जीवन में राम राज लाना हे, तो सबसे पहली कौन सी चीज करना पड़ही? सब नर करही परस्पर प्रीति। सब ला एक दूसरा से प्रेम करना सीख जाओ, राम राज आगे। काबर कि एक दूसरा से ईर्षा नहीं करबे ना, बैर नहीं रखबे, काकरो संग दुश्मनीच नहीं रखबे, तो ये रामे राज हे ना। सबके लिए अच्छा सोचबे तो राम राज हे। बस एक मंत्र आप याद रखो, सबसे प्रेम करो, सबके साथ में मोहब्बत से रहो, सबके साथ में प्यार से रहो, ये राम राज हे। आवन, होली के पावन महीना आवत हे, पर्व आवत हे। एक भजन के बाद में विसर्जन की ओर चलबो। अगर संभवतः श्री राम। जोरदार ताली बजाओ। निवेदन, हाथ के साथ आप लोग विदाई। विसर्जन स्थानीय मानस मंडली करबो, कहा कभी कभी बैठे मौका नहीं मिले, तो विसर्जन स्थानीय मानस मंडली के द्वारा। जी, जी, बिल्कुल। हेलो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अब आप सब ले चलथन वही वृंदावन की ओर, जिहाँ श्री कृष्ण जी और राधा जी रास रचा हे। तो कौन कौन जाना चाहत हो वृंदावन? एक बार हाथ ऊपर करे दाई हो, भैया हो, कौन कौन वृंदावन जाना चाहत हो? मैं जाहूँ भैया। चलो, आप सबो ला वृंदावन के सैर करवाथन। जी हाँ, श्री कृष्ण जी हर राधा रानी संग रास रचा हे। एक दिन के बात रहे दाई हो, कृष्ण जी हे तौन हर यमुना के तीर में बंसी ल बजावत रहय। ये डहर राधा रानी घर में रहे रहय, घर में रहय, रोटी ला पकात रहय। जब कृष्ण जी बांसुरी ला बजाइस ना, त राधा रानी के रही नइ गिस, ओकर मन म समाय नइ गिस। राधा रानी हे तौन छुमुक छुमुक पैरी ला बजावत यमुना के तीर म आगे हे। अउ यमुना के तीर म आके कृष्ण जी से रास रचाथे, का कथे? सारा रा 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 रा। सारा रा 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 रा। सारा रा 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 रा। हे नंद लाला, बंसी बजाए। हे नंद लाला, बंसी बजाए। सबो गोपी मन ला तैं रास रचाए। राधा रानी संग मा तैं रास रचाए। जग सारा देखे तोला मन हरसाए। जग सारा देखे तोला मन हर्षाए। राधा संग रास रचाए ये मोहना, राधा संग रास रचाए, राधा संग रास रचाए रे बिलवा, राधा संग रास रचाए। राधा गोरी ले बिलवा तोला प्यार हवय ना, राधा रानी ले राधा तोला प्यार हवय ना, ये गोकुल वाले कान्हा दिलदार हवय ना, राधा गोरी ले बिलवा तोला प्यार होगे ना, राधा गोरी ले राधा तोला प्यार होगे ना। जय हो। बंसी बजाए, गौआ चराए, राधा संग रास रचाए। बंसी बजाए, गौआ चराए, राधा संग रास रचाए। कभू गोविंदा गोविंदा बोलत हा, भर भर राधा ला लुभाए। कभू गोविंदा गोविंदा के संग मा, होली ला तैं हा मनाए। मन मोहना हे। मन मोहना कन्हैया माखन चोर हवय गा, राधा गोरी ले। मन तो हवे नाच लेतेंव का, लेकिन का करबे? कोई ला राधा नहीं पता हे का कृष्ण जी के? कोई कवि बढ़िया कहे दाई हो, ए दुनिया में नाचे से ज्यादा ना, जे राम कथा में नाचे में मजा हे। अउ जे एक नाच रहिस ना, ओला कन्हो जगह नाचे के जरूरत नहीं पड़े। जे भगवान के दरबार में नाचथे ना, ओला बहिरी जाए के जरूरत नहीं पड़े नाचे ला। तो आवा, जेकर जेकर मन होही दाई हो, मैं नहीं कहत हों, जेकर मन होही, आप सब झूम सकत हो राम भजन में। अउ ये भक्ति के मंच आय, तो आवा, ये राधा गोरी ले। हाँ, हाँ, एक बात अउ भुलात में हे, आप सब ला का कहना हे, मैं कहूँ, ये राधा गोरी ले, त आप मन ला कहना हे का? जय हो। ये राधा गोरी ले, आवाज नहीं आथे, तो भैया मन रहने ते तो नहीं आथे। एक बार बोलना हे, का बोलना हे? ये राधा गोरी ले, ये राधा गोरी ले बिलवा तोला प्यार होगे ना, राधा रानी ले राधा प्यार होगे ना, ये गोकुल वाले कान्हा दिलदार हवय ना, राधा गोरी ले बिलवा तोला प्यार होगे ना, राधा रानी ले राधा तोला प्यार होगे ना। होली है। जनाधा होबे लाले लाल वो, बन जनाधा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। बन जनाधा होबे लाले लाल वो, बन जनाधा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल वो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल वो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। ये दे होली खेलथे बृजबाल वो, होली खेलथे बृजबाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। बन जनाधा होबे लाले लाल वो, बन जनाधा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा, राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। फुटही नगारा तोर चाल मा, फुटही नगारा तोर चाल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा, राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। अब ये अंतिम हे, एकर बाद मैं नइ गाँव दादा। जेला जेला नाचना हे, नाच लो खड़े होके, ये भगवान के दरबार हे। फुटही नगारा तोर चाल मा, फुटही नगारा तोर चाल मा, फुटही नगारा तोर चाल मा, फुटही नगारा तोर चाल मा। ये रे पुरवाले। ये रे पुरवाले भांटो बिरदार हवे गा, हमर पहिली ले। हमर बहिनी ले जादा मोला प्यार हवे ना, हमर बहिनी ले जादा मोला प्यार हवे ना। ये पुरवाले भांटो दिलदार हवे ना, हमर बहिनी ले जादा मोला प्यार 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 हवे ना। ये पुरवाले। ये पुरवाले भांटो दिलदार हवे गा, राधा गोरी ले, हमर बहिनी ले जादा मोला प्यार हवे गा। ये पुरवाले गाना दिलदार हवे गा, हमर बहिनी ले जादा मोला प्यार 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 हवे गा। ला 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 ला। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सब झन चपट ले बैठ अइसे लगत जानवर कि नाचत रहिथे बना। बोलो शंकर भगवान की जय। जय श्री राम, जय जय श्री राम, हर हर महादेव। आइए, बहुत ही सुंदर, बहुत ही सुंदर प्रस्तुति रात्रिकालीन का बेला और समस्त श्रोता ज्ञानमय, भक्तिमय, वात्सल्यमय, करुणामय, ममतामय माता मन ला सादर प्रणाम हे। आपके बहुत ही सुंदर सहयोग आयोजक समिति ला प्राप्त होइस हे। साथ ही साथ मोर छोटे-छोटे बेटी मन ला जेन कॉपी पेन धर के हमर बीच में सहयोग प्रदान करत रहिस हे, वो सबो झन मोर पास आहू। जल्दी-जल्दी समय ला ध्यान में रख के और साथ में हमर पार्षद महोदया जी, श्रीमती राजवती निषाद जी, आप भी श्री राम। भविष्य के अउ वर्तमान के ओमन करवा, थोड़ा देर, ओतका लइका मन मेहनत करे, ओमन मेहनत करे, कोनो सबके भागीदार हे। आदरणीय पार्षद महोदय से निवेदन, राजपति निषाद पार्षद, आप जल्दी मंच पर अतिशीघ्र पहुंचे। नहीं, अभी मंच में करवाबो ना। चंदन तिलक लगाबो ना, बाद में वो साफ साफ। रहन दे, रहन दे। श्री राम। लाइन में खड़ो, इधर मुंह कर, इधर जा। बस, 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 बस। अलग, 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 थोड़ा, थोड़ा, थोड़ा। हाँ, हाँ, हाँ। जल्दी करो ना, आप रुके काबर? ये लइका मन ला श्रीफल अउ कुछ राशि से और फूल से सम्मान करहू, काबर कि मन 3 दिन से अर्थव्यवस्था में बहुत सहभागिता रहिस हे। एकर लइका मन के लिए जोरदार, जोरदार ताली बजा दो। बाबा जी, पार्षद महोदय से निवेदन, जल्दी कर। एक झन जाओ। नरियल। ये बच्चे हमारे आने वाले भविष्य, भारत के भविष्य हैं। निश्चित रूप से आज पाँच छह बच्चे आज हमारे बीच बहुत ही बेहतर सहयोग प्रदान किए हैं और मैं तो कहता हूं कि आने वाले विगत वर्षों में यही बच्चे हमारे, कम से कम 20 बच्चे तो हमारे नगर अछोली से निकल जाएंगे। इसलिए हम मातृ शक्ति को प्रणाम करते हुए पुनः हम धन्यवाद प्रेषित करते हैं आयोजक समिति की ओर से और आप सबका लाड प्यार ताली के माध्यम से हमारे बच्चों को प्राप्त हो। नन्हे बच्चे, आने वाले कल की तुम तस्वीर हो, नन्हे बच्चे, आने वाले कल की तुम तस्वीर हो। नाज करेगी दुनिया तुम पर, नाज करेगी दुनिया तुम पर, दुनिया की तकदीर हो। तुम हो जिस कुटिया के दीपक, जग में उजाला कर दोगी। भोली भोली मुस्कान से सबकी झोली भर दोगी। बिगड़ी जो तकदीर बदल दे, ऐसी तुम तस्वीर हो। नन्हे बच्चे, आने वाले कल की तुम तस्वीर हो। साधुवाद, धन्यवाद। और आइए, सम्मान की घड़ी को आगे बढ़ाते हुए अब विदाई की ओर चलते हैं। वैसे विदाई बड़ा दुखदाई होता है, चाहे वो विदाई किसी भी स्थिति पे हो। आदरणीय अलख राम निषाद जी, भंवर यादव, ज्ञान ध्रुव, पंचराम, आप चारों झन से निवेदन कि अति शीघ्र मंच पर जावे और ये हमारे नगरवासी आयोजक परिवार की ओर से छोटी सी सम्मान, साथ में रूपराम निषाद जी और शिव निषाद जी। हाँ? बिदा करबे अउ एक मिनट, एती मुंह करके खड़े हो जाओ। तुंहर मन के सम्मान के साथ आप मन ओला विदा करो। साथ में खिलावन लहरी जी, पूर्व माताओं से निवेदन, बिल्कुल एक प्रसाद लेके जाना, प्रसाद लेके जाना। बंसी बजाए, गौआ चराए, राधा पगराते नचाए। बंसी बजाए, गौआ चराए, राधा पगराते नचाए। कभू गोविंदा गोविंदा बोलवाते हो, भर भर राधा ला लुभाए। कभू गोविंदा गोविंदा के संग मा होली ला चल, चल, चल। बोलिए सियावर रामचंद्र की जय। मंचस्थ मंडली के विदाई के समय हेवय, ओकर मन के सम्मान, सप्रेम भेंट ओमन ला करे जात हे। तत्पश्चात हमर जोन भोजनालय म काम करत रहिस, जेन मन ह पकवान बनावत रहिस अउ रंग-रंग के सबो झन ला खवावत रहिस, अइसन हमर भोजनालय के भोजन बनइया रसोइया, जेकर स्वाद पाके, जेकर भोजन के स्वाद पाके आप मन ला रामचरित मानस रूपी गंगा के स्नान करवाइस। वइसन भोजनालय में काम करने वाले हमर रसोइया भाई आदरणीय अलख राम निषाद जी, मामा श्री भांवर यादव जी, भाई ज्ञान ध्रुव जी, आदरणीय बड़े भैया पंचराम निषाद जी, रूपराम निषाद जी, आप सबो मन के सम्मान सप्रेम भेंट में आदरणीय शिवकरण निषाद जी संचालक, सबके लिए ताली, शिव कुमार भैया, भाई दिनेश निषाद, सभी उनका सम्मान करने के लिए मंच पर उपस्थित हैं। सबका सादर सम्मान। आप सबका इसी प्रकार सहयोग मिलता रहे, प्रेम मिलता रहे और आप इसी प्रकार से भोजन बनाते रहें और सबको खिलाते रहें, जिसमें प्रेम का भाव हो। और हम सब इसी प्रकार रामचरित रूपी मानस गंगा में स्नान करते रहें। हम सबके बीच उपस्थित पूर्व पार्षद आदरणीय श्री राम खिलावन लहरी जी, उनसे भी निवेदन है कि मंच पर पहुंचे। जोरदार ताली से स्वागत करें उन सबका।